ध्याये षण्मुखमिन्दुकोटिसदृशं रत्नप्रभाशोभितं बालार्कद्युतिषट्किरीटविलसत् केयूरहारान्वितं कर्णालम्बितकुण्डलप्रविलसत् गण्डस्थलाशोभितं किञ्चिल् कङ्कणकिङ्किणीरवयुतं शृङ्गारसारोदयम् ध्याये दीप्सितसिद्धिदं शिवसुदं श्रीद्वादशाक्षं गुहं खेडं कुक्कुटमङ्कुशश्च वरदं पाशं धनुश्चक्रगं वज्रं शक्तिमसिं च शूलमभयं दोर्भिर्धृतं षण्मुखं नित्यं चित्रमयूरवाहनयुतं चित्राम्बरालङ्कृतम् ॐ अचिन्त्यशक्तिरनखस्त्वक्षोभ्यो ह्यपराजित अनाथवत्सलो मोघस्त्वशोकोऽप्यजरो भय अत्युदारोऽप्यघकरोऽप्यग्रगण्यो द्विजासुत अनन्तमहिमापारो अनन्तसौख्यप्रदो व्यय अनन्तमोक्षदो नादिरप्रमेयोऽक्षरोच्युत अकल्मषोऽभिरामोऽग्रद्धुर्यश्चामितविक्रम अतुलस्त्वमृतो घोरस्त्वनन्दोऽनन्दविक्रम अनाथनाथो ह्यमलो ह्यप्रमत्तोऽमरप्रभु अरिन्दमोऽखिलाधारस्त्वणिमादिगुणाग्रणीः अचञ्चलोऽमरस्तुत्यो ह्यकळङ्कोऽमिताशन